श्री षष्ठी देवी स्तोत्र. ओम ह्रीं षष्ठी देव्यै स्वाहा स्तोत्र. नमो देव्यै महादेव्यै सिद्धयै शान्तयै नमो नमः. शुभायै देवसेनायै षष्ठी देव्यै नमो नमः. वरदायै पुत्रदायै धनदायै नमो नमः. सुखदायै मोक्षदायै षष्ठी देव्यै नमो नमः. शक्तेः षष्ठांशरूपायै सिद्धायै च नमो नमः. मायायै सिद्धयोगिन्यै षष्ठी देव्यै नमो नमः. पारायै पारदायै च षष्ठी देव्यै नमो नमः. सारायै शारदायै च पारायै सर्वकर्मणां. बालाधिष्ठातृदेव्यै च षष्ठी देव्यै नमो नमः. कल्याणदायै कल्याण्यै फलदायै च कर्मणां. प्रत्यक्षायै च भक्तानां षष्ठी देव्यै नमो नमः. पूज्यायै स्कन्दकान्तायै सर्वेषां सर्वकर्मसु देवरक्षणकारिण्यै षष्ठी देव्यै नमो नमः. शुद्धसत्त्वस्वरूपायै वन्दितायै नृणां सदा हिंसाक्रोधैर्वर्जितायै षष्ठी देव्यै नमो नमः. धनं देहि प्रियां देहि पुत्रं देहि सुरेश्वरि. धर्मं देहि यशो देहि षष्ठी देव्यै नमो नमः. भूमिं देहि प्रजां देहि देहि विद्यां सुपूजिते. कल्याणं च जयं देहि षष्ठी देव्यै नमो नमः. इति देवीं च संस्तूय लेभे पुत्रं प्रियव्रतः. यशस्विनं च राजेन्द्रं षष्ठी देवी प्रसादतः. षष्ठीस्तोत्रमिदं ब्रह्मण्यः शृणोति च वत्सरम्. अपुत्रो लभते पुत्रं वरं सुचिरजीवनं. वर्षमेकं च या भक्त्या संयतेदं शृणोति च सर्वपापबाधविनिर्मुक्ता महावन्द्या प्रसूयते. वीरपुत्रं च गुणिनं विद्यावन्तं यशस्विनं. सुचिरायुष्मन्तमेव षष्ठी मातृप्रसादतः. काकवन्ध्या च या नारी मृतापत्या च या भवेत्. वर्षं श्रुत्वा लभेत पुत्रं षष्ठी देवी प्रसादतः. रोगयुक्ते च बाले च पिता माता शृणोति च. मासं च मुच्यते बालः षष्ठी देवी प्रसादतः. श्री ब्रह्मवैवर्त महापुराणे प्रकृतिखण्डे नारद नारायण संवादे षष्ठी देवी स्तोत्रं सम्पूर्णम्.